झारखंडी जोहार साथी मन, जय हिंद। रौरे मन देखा थी अपन YouTube channel Krishna sir GS knowledge में। तो आज नागपुरी कहानी में हमरे मने मनपूरन कर चर्चा करब। जिसन के रौरे मने जाना थी, आठ गो आधुनिक जे नागपुरी कहानी मन कर आठ गो का बगरा कहू या के चर्चा करे कर जे हमरे मने चर्चा करा थी, तो आठ गो जे नागपुरी कहानी है उकर में रुगड़ा कुकड़ी से तीन गो है। रोरे मने जानते ही तो का है, मनपूरन है, भाई है और मांदिया है। अब तो मनपूरन कहानी जे रोर मन ले बहुते मजेदार कहानी है कहल जाए, ये लाल रंग विजयनाथ सहदेव कर लिखल है के तीसन नागपुरी कहानी के चर्चा हमरे मने शुरू करत ही। चलो देखत ही कि इनकर कोई ठहर इनकर कहानी के लिखे कर जे मंतव्य रहे मूर्खे मजा लागेल। तो लाल रंग विजयनाथ सहदेव मनपूरन में का लिखे, मन के पूरा करे वाला बात के हियाँ कहत हैं। केकरो रहे कोई ई कहानी में केकरो बात के मन के बात पूरा हो जाएला तो उकर नाम मनपूरन रखल जाएला, सिकेहे या आधार बनाए के ई कहानी के लिख है। तो देखू, भरल पुरल घर के रहे बाबू खीरोदर सिंह कर, कोनो चीज की कमी नहीं रहे। 3 बछर का पुरना बात है, उम्र अंदाई 45-50 कर रह होई। अब कहते कि भरल पुरल परिवार रहे केकर बाबू गिरोदर सिंह कर, और देखू कोनो चीज के ओकर घर में कमी नहीं है। मुद्दा 3 बछर पहले कर बात के लाल रंग विजयनाथ सहदेव चर्चा करत हैं। कहते से बेरा खिरोदर बाबू के उम्र के तय हुई तो है 45-50 के आसपास हुई। और खिरोदर बाबू का रहे कि बाबू खिरोदर सिंह एक कर के 2 गो बिहा कर ले, मगर उनकर भाई में घरनी कर सुख नहीं रहे। अब गिरोदर बाबू का कर ले, एक एक करके 2 गो बिहा कर लक, 2 गो बिहा कर ले, लेकिन उनकर घरनी के सुख नहीं मिलक। कहे के माने है कि दोनों बिहा कर रहे तो दुयो बिहा में उनकर दोनों जनाने मर जाए रहे, से लोग के जनाने करे यानी घरनी कर सुख नहीं मिल रहे, से बात के चर्चा करत हैं। अब बड़की बिहा देखू, बाबू गिरोधर सिंह जे हैं वो का कहते बड़की के बिहा करके लाल शेखर, उनकर उम्र 18 बछर रहे। अब गिरोधर बाबू कर उम्र जेखनी 18 वर्ष के रहे सेखनी अपन बड़की भोरिया के लाइन रहे, कहे के माने बड़की जनाना रहे जेकर शादी कर रहे। 2 बछर पाछू कर एगो बेटी होला, बेटी होते ही कहू खिरोदर बाबू के बड़ या बड़की जनाना रहे से मर गेले। मुद्दा का होला, खिरोदर बाबू के माए उखनी जिंदे रहे, उ कहले छुआ के तुम देख रहे करिए देमू, मुद्दा का है कि बंस बरखा चले के ले तोके तो बिहा करके हुई। अब सेहे बात के कहलक एते बड़ जिंदगी है और बस भी बढ़ाई है तो का लखे जीबे, से तो के दोसर बिहा करे कोई। अपन माए के बात के मान लेलक। मानल बात क्या होलक, एक धो फिर बारात उठलक, देखू गजौआ ढाक और नगरा बाई उठलक और खिरोदर सिंह अपन मझली बोहरिया के लेके घर घुरले। संजोग कर बात अबरीक मझली उनकर संग देले 10 बछर और यह बीच वो 5 गो लड़का लड़की के जन्म देले। अब कहत है खिरोदर बाबू का करले, बारात लेके आलक, बाजा मने बाजलक, ढाक बाजलक, नगरा बाजलक और का होलक मझली बोहरिया के ले आले और शादी करके लाले घर घुसले। अबरी जो मझली से मझली के लाइन रहे दोसर बिहा के लाइन रहे, वो 10 बरस इकर साथे देलक। यह 10 बरिस या 10 बछर के भीतरे इनकर से 5 गो बड़का, कहे के माने 5 गो लड़का लड़की रहे, बेटा बेटी छुआ रहे। एक दिन दोनों जन बारी में भाटा तोड़त रहे तो मझली के कांटा गड़लक और दोसर दिन गोड़ फूल के समढेर हो गेला। कहते कि एक दिन दुइयो जन जाए रहे, के जाए रहे, खिरोदर सिंह जाए रहे और अपन मंझली जे जनाना दोसर शादी के लिए से कर से का तोड़े गेले बारी तो भाटा तोड़े गेले। भाटा तोड़े गेले तो का होल, ओकर गोड़ में का गड़ गेलक, पैर में का गड़ गेलक, कांटा गड़ गेलक। अब कांटा गड़ गेलक तो क्या होलक कि फूल गेलक। फूलल बाद का होलक, डॉक्टर कहलक चीड़ फाड़ से कोनो फायदा तो नखे। एक दिन डॉक्टर कहलक कि गोड़ के काटे के होई। डॉक्टर का कहती कि गोड़ के काटके होई। अब ई के का होला, चीड़ फाड़ करले कोनो नहीं होई। मगर दोसर दिन मंझली गोड़ काटे के पहले है दोसर दुनिया में पहुंच जाए रहे। कहते डॉक्टर तो कह दे रहे कि गोड़ काटे के होई। अब गोड़ काटे से पहले एक जनाना का होलक, एक दिन पहले का होलक, मर गेलक। मर गेलक कहने सिराय गेलक यानी मरिए गेलक। आगे देखू, बाबू खिरोदर सिंह तेहे दुनिया अंधार हो गेलक। अब ओकर अंधार हो गेलै, जिन माने दुख में कटत है, पुरु के कोनो सूझते नखे। अब कारी तो का करी, बाबू खिरोदर सिंह तेहे दुनिया अंधार हो गेलक। अब का करी, 1 बछर नहीं बीतलक और जगह जगह से फिर कुटुम्ब मन आए शुरू कर ले। अब 1 बछर बीतियो नखे कि का तीसर बिहा ले कुटुम्ब मन आवे शुरू हो गेलै, मेहमान मन आवे शुरू हो गेलै। वो तो बिहा कर नाव से भिरनाए जाए रहे, माने भिरनाए जाए रहे, माने कि घृणा हो जाए रहे। बियाह शादी वो करके नहीं खोजत रहे, कहे और बियाह शादी नहीं करूँ। वो का कहते रहे से देखो, पहले का कम दुख मिले जे अब तीसर धम बियाह करे कहत ही? कहते हैं कि पहले कम दुख मिलक जे अब फिर तीसरा बार मुके बियाह करे कहत ही? इसने गोइठ के कहत है। के कहत है? तो खिरोदर बाबू कहत हैं। मैं तो साफ कह देत हूँ कि घरनी कर सुख मोर भाग में नखे। काले केकरो बेटी बहन के अकाल मृत्यु कर दोष बहु। अब भगवान कर दया से मोर छुआ मन ओहे या आहे कह दो, उमन के देख के सबूर करमू, तोहरे के बिहा नहीं करमू। अब तोहर तेहराय के नहीं, तेहराय के बिहा नहीं करमू। अब यहाँ का कहते? अब मुके तो पहले से दुख हो रहे। अब मैं तो साफ साफ पहले कह देतो, मोर जीवन में, मोर जिंदगी में घरनी कर सुख नहीं लिखे और का केकरो बेटी बहन के लाइन के उके दुख देमू कि आई करमू। अब भगवान करे ते दे छुआ पुता देल हइये हैं, वह मोर ले ठीक है। अब मैं तीसर बिहा नहीं करमू, बताए देता हूँ। इसने साफ साफ कहते। के कहते? तो देखू, लाल रण विजयनाथ सहदेव जे हैं, ई मनपूरन कहानी में खिरोदर बाबू से कहुआत हैं, जे मुद पात्र है कै मनपूरन कहानी कर। आगे देखो, खिरोदर सिंह कर भाटू गजाधर सिंह जबर जाविड़ जंग आदमी रहे। अब एक भाटू का नाम रहे? गजाधर सिंह। कैसन आदमी रहे? जबरजंग, एकदम जाविड़ जंग। कहे के माने कि एक ठो बहुते पावरफुल आदमी कह सकीले रो रे, माने ताकतवर आदमी रहे। वह अगुआ बन के बात चला रहे। अब एकर तीसर बिहा ले के बात चलालक? तो एकर भाटू चलाला। एकर भाटू के का नाम है या कहू जीजा जी का नाम है? तो देखू, गजाधर सिंह नाम है। खिरोदर सिंह कर बात से अजगुत ठेस लागलक। कहना, देखू बऊ, मैं उम्र और नाता सभे में रौर से बड़ा हूँ और सब ऊंच नीच सोचिए के सलाह देत हूँ। अब खिरोदर सिंह शादी नहीं करे खोजत रहे। ई बात के सुन के अब देखू, के बहुत दुख लागलक? तो ओकर भाटू के दुख लागलक। भाटू के दुख लागल तो का होला? वो कहते, देखू बहू, मैं रोर से उम्रों में बड़ा हूँ, नाता में बड़ा हूँ, से सब ऊंच नीच के सोचिए के मैं रोर के सलाह देत हूँ। से का करूँ? मरन जियन तो अपन हाथ में नखे। मरे जिए तो अब हमरे के अपन हाथ में नहीं है, ऐसा बात के कहत है। मुदा जिंदगी से ऐसा निराश होल से कैसे काम चली? कहते, मरे जिए तो हमरे के हाथ में है नहीं, मुदा देखू, जिंदगी से ऐसा रोरे माने या लाइफ से कहल जाए, ऐसा अगर निराश हो जाए तो का लखे चली? ऐसा बात के कहते। के कहते? तो इनकर भाटू जे है, गजाधर सिंह कहत है। उके सोचे से कोनो फायदा नखे। अब कहते, वो पीछे जो होई के सो गेल, उके सोचब तो कोनो फायदा नखे, कोनो लाभ नखे। ई जे लड़की वाला मन अहाँ मोर कहल से उमन मोर तेहे का सोचबै? कहती, लड़की वाला जे है, मोर कह दे रहो, मोर बारे में का सोचबै, रोहे बताओ। ऐसन कहते। के कहते? ओकर भाटू कहते। उमन कर नजर में मोर का माइन रही जाई? कहते, मोर का इज्जत रह जाए उमन के नजर में? और दीदी ये हार असरा से मुके हियाँ भेज है, उनकर मन में का तैर लागी? कहते, और दीदियों के तो भेज है, उके आसरा करके अब उके का रखे लागी, से बताओ। तो अब देखो रोरे, अब जे मन करे से करू, मोय तो रौर के ना लागो। और खिरोदर सिंह कर आँख डबडबाए गेलक। अब कह दिलक, ठीक है, तो जे रोरे मन के, गजाधर सिंह कहत है अपन साला के, कहत है कि जाऊ, अब जे रौरे मन के बना है से करू, मोर तो रौर के लागबे नहीं घरो कोनो। ऐसा अब बात के सुन के खिरोदर सिंह आँख में आंसू आ गेलक। कहे के माने आँख में पानी आ गेलक। अब कांदे लागल, डबडबाए गेलक आँख में पानी, तो कांदबे घरी। अब देखू का होते। मन मार के खिरोदर सिंह दीदी भाटू कर मन राखे के देते हैं, बिहा करे के लिए राजी भे गए। अब मन राखे के लिए का करी? दीदी भाटू होके ओकरो बात को उठाती तो हो जाते, नहीं उठाती तो भी जाती। तो बात भाटू और कहल जाए बहन कर, दीदी कर बात के मान गेलै और तीसर बियाह करे के लिए तैयार हो गेलै। तीसर बियाह बहुत ही साधारणे ढंग से होलक, खूबे साधारण ढंग से भेलक। सुशीला अपन नेवन से खिरदौर सिंह कर संगे संगे उनकर छुआ मन के मोह ले। सुशीला नाम रहे एकर। तीसर जे जनाना शादी करके लाइन रहे, ओकर का नाम रहे? सुशीला है। और सुशीला जे है, नेवन यानी बहुत सुंदर विचारधारा के है कहो वो। और वो का कह रहे, उनकर खिरोदर शंकर और छुआ मने रहे नहीं, सबके ऐसा अपन प्यार मोहब्बत में बांट ले, मोह ले कि छुआ मन उनके छोड़बे नहीं करत रहे। सचे बुझाला कि छुआ मन के अब माय कर कमी नहीं बुझाई। अब सचे सब छुआ का बुझाते कि अब सुशीला आ गलक, तीसर माय के ले आई ने, अब माय कर कमी नहीं बुझाते। इसने चीज के बता है यहाँ। हृदय सिंह अपन छोटकी बहुरिया कर बहुत ख्याल रखत रहे और उनके कोनो कसट ना। वह सेकर तिहाव कर दे रहे। कहते अभी क्षीरोधर सिंह अपन जे जनाना तीसर छोटकी बहुरिया लाइन रहे, जनाना लाइन रहे, उके कोनो कसट होए नहीं देत रहे आ कोनो होले ओकर बहुत ख्याल रखत रहे। अगर सुशीला कर मूड़ो बतक या बैठ जातक तो वो तुरंत डॉक्टर कविराज बुलाए देता है। कहते सुशीला के जेकर तीसर जनाना के और छोटकी बोरिया के अगर उके का होत रहे, अगर गोड़ो बथा हो जाए या मूड़ो बथा हो जाए तो तुरंत डॉक्टर कविराज मन के, वैद्य मन के बुलाए देत रहे। क्या बुलाए के लानत रहे? तो देखू, क्षीरोधर बाबू लानत रहे। आगे देखू, मन कर कोनो कोना में डर समाल रहे। अब डर बुझात रहे, मन में एक किनारे ऊपर डर रहे कि कहीं ये भी मोके छोड़ के ना चल जाओ, यानी मोर ना जाओ। ऐसा इनकर डर भींगल रहे कर शरीर में। देखू, क्षीरोधर सिंह कर कहते ओकर मन में डर समाल रहे कि कर क्षीरोधर सिंह कर का जनी कते दिन साथ निभी। कहते का लखे कते दिन जियब साथे या साथ रही, हमरे मन के कोनो पता न के, ऐसन कहते। कोटा परिवार सुशीला के व्यवहार से मुहाल रहे। क्षीरोधर सिंह कर छुआ मन उनकर स्नेह से या नेह से ऐसन बंधाला है कि उनकर बिना केकरो कामे नहीं चलत रहे। सब से छोटकी बेटी तो दिन रात सुशीला कर कोरा में टंगाले रहत रहे। अब कहत है यहाँ लाल रन विजयनाथ सहदेव जे कहत है अपन मनपूरन कहानी में लिख के कि छोटकी जे बहुरिया रहे, उकर व्यवहार से, जेकर सुशीला नाम रहे, पूरा परिवारे मोह जाए रहे और क्षीरोधर सिंह कर सब छुआ मन उकर से स्नेह करत रहे, प्यार करत रहे और उकरे से सब जुड़ जाए रहे, बंध जाए रहे। और इकर सबसे बड़ बात का है कि क्षीरोधर सिंह का सबसे छोट बेटी, ये सबसे छोट बेटी कहू, वो दिन रात उकरे सुशीला कर कोरा में टंगाले रहत रहे, सुशीला साथे रहत रहे। से लिया कहते उकर साथे टंगाले रहत रहे। एगो बात सुशीला का मन के सलाह रहे कि क्षीरोधर सिंह कर एक कर बड़की बोहरिया कर बेटी लीला के आजी हारा के नुकसान होल बाद उकर मामा हार ले जाए रहे। कहते एगो बात रहे, सुशीला के बहुत खलत रहे, बहुत तकलीफ बुझात रहे मन में। क्षीरोधर सिंह कर बड़की बोहरिया के जे बेटी के नाम रहे, लीला रहे, जिसे ही क्षीरोधर सिंह कर माय मर गेलक, यानी कहल जाए लीला कर दादी मर गेलक, जेके ही आजी कहल जाते, आजी के दादी कहल जाला, मर गेलक तो उकर मामा हार उके ले जाए रहे अपन जगह से। उकर ठिन कहियो भेंट करे के नहीं आए रहे। अब सुशीला ठिन कहियो भेंट करे आबे नहीं गई रहे। एक दिन क्षीरोधर सिंह से अपन मन कर बथा के सुनालक सुशीला, हमरे कर बड़ बेटी कते दिन मामा घरे रही, उके अब हियाँ ले आने के चाहिए। अब सुशीला मन के बात के एक दिन का कहलक, क्षीरोधर सिंह के कहिए दिला। अब कही दिला कि कते दिन हमरे के बेटी अपन मामा घर रही, से कि उके ले आना, हमरे घर हिये रही, हिये ले आने के चाहिए, हिये रही। ले आने तो आहे, मुदा उकर मन में उकर मामा मन तोड़ दे हैं, बीख भर दे हैं। का जानी उकर गोइठ से तोर मन में ठेस लागी हल, मुके दोष ना देबे, क्षीरोधर सिंह कहलाए। अब क्षीरोधर सिंह का कहत है सुशीला के कि उनकर लाने के तो ठीके है, मुदा ठीके कहत है, मुदा उकर मामा मन जे है तोर प्रति इतने जहर भर दे है उकर मन में कि उके लानल बाद अगर उ कोनो बात के बोल दे तो के ठेस लग जे तोर मन में, तो फिर मोके जवाब दे ही दे या मोके ना कहबे कि तोर बेटी सन कही देला। के कहते सन? क्षीरोधर सिंह कहते। के कहलक? तो सुशीला के कहते। आगे देखू, अपने ले आनो उके हिया ने, मोय सब ठीक कर देमु। मोय माय हेको, सियान बेटी के अपन से फरके रहे के देख बेस नी ये लागत है। और अब एहो घर में कते दिन रही लीला? कहो बेस घर बार देख के इकरो बिहा करिए देख पड़ी। सेहत थोड़कोहो दिन तो उके माय कर दुलार मिले, यह सोच के मैं इतना घोरात हूँ। अब कहत है सुशीला कि अपने ले आनो, माने जाओ और अपने मन ले आनो, मैं ओकर माय हको, ओकर ध्यान रखबे करबू। माय से बेटी के, यानी कहल जाए सियान बेटी के अपन माय से या घर से दूर दूर नहीं रखे के चाही। और कते दिन रहबो घरी? बेस बेकार बड़ बाड़िए जाए और कोनो बेस बेकार घर दे के ओकर शादी बियाह करिए देवे के होई और ओके थोड़े दिन तो हमरे मन साथे रही तो ओकर माय के दुलार मिली। से रोरे का करू, एते सोचू नहीं, जाए के ले आनू। यह बात तो रोर के कहत ही, घोरात ही, माने बार बार का कहत ही, रोर से प्रार्थना करत ही। आगे देखो, क्षीरोधर सिंह दोसर दिन अपन चचेरा भाई चक्रधर सिंह के भेज देले लीला के लाने के हैं। क्षीरोधर सिंह अपन चचेरा भाई, जेकर नाम चक्रधर सिंह रहे, से के भेजलक अपन सारा यहाँ कहे के माने लीला के लाने के लिए और लीला अलग भी। सुशीला कर बहुत ख्याल रखत रहे। सुशीला ओकर का करत रहे? बहुत ध्यान रखत रहे, ख्याल रखत रहे। मुदा लीला कहियो ओके माय नहीं कहलक। ख्याल तो रखत रहे सुशीला, मुदा का होलक, उ कहियो माय नहीं कहत रहे। के नहीं कहत रहे? सुशीला के। उ तो एक सौतेलिए माय होलक। मुदा उ प्यार बहुत करत रहे, मानत रहे, बहुत ख्याल रखत रहे सुशीला। लेकिन लीला का करत रहे? कहियो ओके माय नहीं कहलक। वो यह समझत रहे कि सुशीला ओकर भाई बहन और उकर से देखाए के लिए दुलार करे और उकर मन में दोसर बात आहे। सुशीला पूछतक हले, हूँ हूँ कही के जवाब दे देत रहे। अब उके लागत रहे कि उकर भाई बहन जी मन जे आहे, सेकर से उ का करत रहे? खाली देखावटी ले अइसन दुलार करत रहे। मुदा उ कर उसन बात नहीं रहे, अइसन सोचत रहे। और सुशीला कखनो के टोकता, कखनो कहता, हूँ हूँ करके बात के बनाए देत रहे, जवाब देत रहे। यह भी सुशीला कर एक ठो लड़का के जन्म दिलक। सुशीला भी अपन एक ठो नया लड़का छुआ के जन्म दिलक। गोटा घर खुशी से उमताए गेलक, सब घर खुशी से डेगत है। मुदा का होलक कि सब भाई बहन छौआ के घेरले रहते, मुदा लीला कहियो छौआ के कोरा करे तो के कहे, फरकोहो से नजर भर देखो नहीं घरत रहे। अब कहत है, सब छुआ मनी नवा छुआ के सब घेर के रखत रहे, गोदी कर चलत रहे। मुदा का रहे? लीला कहियो छुआ के भर नजर नहीं देखलक, उके कोरा भी नहीं कर रहे। कोरा कहे के माने गोदियो नहीं करलक। ई सब देख के सुशीला कर मन हुक उठत रहे, बहुत तकलीफ लागत रहे। ऐसन जब देखत रहे लीला कर व्यवहार, तुके बहुत दर्द होत रहे, बहुत दुख होत रहे। मुदा वो समझत रहे कि माय कर दुलार लीला के कहियो नहीं मिलक, सेहे तेहे वो चिड़चिड़ाही हो जाए, धीरे धीरे सब ठीक हो जाए। अब का कहत है? सुशीला मन में सोचत है, मुदा बात का है कि के छोए बेरा समय के दुलार नहीं मिले से लोग चिड़चिड़ाही हो जाए। मुदा देखू, समय धीरे धीरे अगर से बेरा होई तो धीरे धीरे सब ठीक हो जाए। एक बछर बाद लीला ओकर बियाह बेस पढ़ल लिखल, काम धंधा में लागल लड़का से तय होलक। अब देखू, अब लीला कर बियाह एक बछर बाद बहुत बढ़िया घर में बहुत बढ़िया लड़का से होलै, जे काम धंधा में लागल रहे, ऐसन लड़का से होलक। सुशीला कर पूर्ति देखे के लायक रहे। सब तिहार ठीक करके 15 दिन आगे से डमकस शुरू हो गेलक। कहते सुशीला सब काम डेग डेग के फुर्ती से करत रहे, बहुत तेज गति से करत रहे और सब तिहा करियो दे रहे। तिहा माने सब व्यवस्था करियो देलक और 15 दिन आगे से डमकच गाना, गीत बजाना। गाँव देहात पहले का होत रहे? शादी ब्याह होत रहे नहीं तो डमकच गीत पहले से गायक शुरू हो जात रहे, बाजा ढोलक बजात रहे और गीत गात रहे। तो उसने हियाँ बताल जाते, लाल रंग नाथ विजय लाल में विजयनाथ सहदेव के बटले कि हियाँ लीला कर शादियों में का होत रहे? डमकच बजाई कर तैयारी चलत रहे, डमकच होत रहे। गोटा गांव कर वे बेटी ये पुतो रात के डमकच खेले का आते हैं और सुशीला दिन भर काम से थकाल रहत रहे। मुदा डमकच के खेले से ले के सब के रोटी मिठाई खियाए के और सब काम एकले करत रहे। कहते पूरा गांव, गोटा गांव कर बेटी पुतो सब आवत रहे रात के और सबके खियात पियात रहे। सुशीला डमकचो करवात रहे, सबको देखभाल करते, मिठाइयों खिलात रहे, सब काम एकले कर लेत रहे सुशीला। बेरा सिर में बारात आलक और बियाह भेलक। दोसर दिन मर्जाद होय के विदा करे के तय रहे। अब का होते कि बेरा हो गेलक, समय आ गेलक, बरातो आ गेलक, शादियो बियाह हो गेलक और दोसर दिन मर्जाद खियाल। ओकर बादे का करल गेलक? विदाई करे के बात करल रहे, से हो गेलक। रात दिन खट के बिता देलक सुशीला। अब रात दिन के बेटी के शादी में एक कर देलक। रात भर, दिन भर माने हमेशा खटते रह गेलक, कहू तो कामे करते गेलक। बेटी के देख जिनिस के सरियाए के ठीक करलक। जिनिस माने वस्तु। बेटी के जे जे वस्तु देवे कर बात रहे, से के सबके सरियाए के सब तिहा कर देलक। तिहा माने ठीक ठाक कर देलक, व्यवस्था कर देलक। अपन ठिन जे कुछ गहना लुगा बेस बेस सब के लीला कर हरखा में साइज देलक। अब हरखा माने रखे के बक्सते रहे, सेकरे में कहूँ, उकर में सब के साइज के सब गहना मने के, लुगा मन के, लुगा मने कपड़ा मन, सब के सरिया के रख दे है। विदा कर बेरा लीला गोड़ लाई के चल गेलक। अभी गोड़ लाई के सीधे चल गेलक, मुँह से चालो नहीं करलक। के नहीं चाल करलक? तो लीला चाल नहीं कर रहे। के नहीं कर रहे? तो अपन सौतेली माय सुशीला के। देखू आगे फिर, सुशीला कर कान उकर मुँह से माय सुने के हैं छछैन रह गेलक। अब सुशीला अब माय के शब्द सुने के लिए लीला कर मुँह से छछनते रह गेलक, माने एकदमे सोचते रह गेलक कि कैसन लड़की है कि मुँह के माय तक नहीं कहती। बात क्योंकि बहुत तकलीफ लागत रहे। के तकलीफ लागत रहे? तो सुशीला के लागत रहे। आगे देखू, एक बछर बाद लीला नहियर आलक। नहियर माने अपन माय घर आलक। एक बछर बाद, एक साल बाद। उकर ससुरार में रिवाज रहे कि पहिल छुआ का जन्म नाना घरे होके चाहिए। ओकर ससुरार में ऐसा रहे कि पहिल लड़की कर अगर शादी भी होए रहे, ओकर पहला छुआ होई तो कहाँ होई? अपन नैहरे में होई। से ले हियाँ लीला आए जा रहे अपन नैहर घर। लीला कर आवल खुशी में सुशीला गोटे गांव के नेवैत के खियाए पियालक। अब कहते पूरा गांव के न्योता दिलक सुशीला, सबके खियालक पियालक, देवी देवता के गछलक भरलक कि मोर बेटी निके से सुखे रहो और सुंदर एकन नाती हमर कोरा में खेले। अब कहत है कि गांव घर के सबके खियालक पियालक, देवता मन के गछलक पड़लक कि मध्य बेटी कैसन रहो, सुख से रहो और नेक रहू और अगर सुंदर से एगो नाती होई तो उनके कोरा में खेला। अइसन कहत है, कोरा माने गोदा में, गोदी में खिलाई कर बात कहत है। जे दिन लीला माय बनलक, सुशीला कर खुशी का ठेकान नहीं रहे। अब जे दिन लीला माय बन गेलक, नया बेटा छो के जन्म दे रहे, तो सेकर खुशी में कर ठिकाना नहीं रहे, मुख्य खुश रहे। खिरोदर सिंह छठी बरी में छूट के खर्चा कर जते खर्चा करे के खुश मन रहे से ले खर्चा करत रहे खिरोदर सिंह, काले नाना बन रहे। अब देखू, बिहान से साँझ तक सुशीला लीला और उकर छौआ कर सेवा में लागल रहे। बिहान साँझ तक सुशीला का करत रहे? वो अपन नाती छौआ के सेवा ससुर में लागल रहत रहे। 6 महीना बीत गेलक। एहे बीच दामाद आले और कहले, मोके परदेश में बड़ पोस्ट में भेजल जात है। अब 6 महीना बाद का होलक? ओकर दामाद आलक, कहत कि मोके दोसर जगह भेजल जात है, बड़ पोस्ट में कर के भेज देवल जात है। हुआं जाए और के सब डेरा डंडा ठीक कर लेमू, तले लीला के ले जाऊँ। कहते दोसर जगह जाए है, बड़ पोस्ट में मुके देत है, तो वहाँ जाए के डेरा डंडा ठीक करमू, तले ले जाबू मैं। इसन बात के कहत है? तो लीला का आदमी कहत है, यानी खिरोदर सिंह और सुशीला का दामाद कहत है। आगे देखो, राति भरि रह के दामाद बाबू चलि गेल। राति भरि रहलक और बिहाने चलि गेल। एक महीना बाद उनकर चिट्ठी आलक। कते महीना बाद आलक? एक महीना के चिट्ठी बाद आलक। चिट्ठी में का लिखल रहे? देखू कि एखन डेरा कर तिहानी हो है, कम से कम 3-4 महीना लागी। वो चिट्ठी लिख रहे, वो चिट्ठी में लिख रहे कि डेरा करबे एखन तक ठीक नहीं करे पाई हो, 3-4 महीना लाग जाए। इससे डेरा ठीक हो जाए, मैं आ जाऊँ लेके के लिए, से कहत रहे। खिरोदर सिंह के कही के सुशीला चिट्ठी लिखवाला कि अगबकी कर कोनो बात नखे, सब जब सब ठीक हो जाए तबे खबर देबै। कहते सुशीला चिट्ठी लिखवा दिलक। केकर से लिखवा दिलक? तो देखू, केकर से लिखवालक चिट्ठी? रौर में से अगर पूछल जा सकेला तो बाबू खिरोदर सिंह से लिखवा के कहवा दिलक कि कर चिंता नखे करे, कोनो बात नखे, जब सब ठीक हो जाए तो आके ले जाबे। से न बात के लिखवा दिलक, चिट्ठी में लिखवा दिलक। देखो, से पहले चिट्ठी लगत रहे, आज के लगे मोबाइल फोन नहीं रहे, फोन कर ली और सब बात हो जाते। ऐसा नहीं होत रहे। एक दिन खबर आला कि 4 दिन 5 दिन में लीला के विदा करवाते हैं, मैं आवत हूँ। अब दमाद हर एक दिन खबर भेजवाए दिला कि का है कि मैं आवत हूँ विदा करवाए के लिए। सब ठीक ठाक करके तैयार रहे लीला के विदा करे के लिए। सब ठीक ठाक, सब तैयार कर ले लीला के। अब का करे है? विदाई कर देवे है, दमाद बाबू आवे ले। नाती हर तब तक ले बागुड़ बागुड़ होत रहे, छुआ रहे, खेलत रहे, एने ओने होत रहे। सुशीला पिंडा में बैठ के उके भात खियात रहे। का खियात रहे? छुआ के, नाती छुआ के तो भात खियात रहे। अचका एगो गोहमन सांप लतरा से निसैक के छुआ कर गोर ठिन पहुंच गेलक। अब अचानक का होलक? गोहमन सांप लतरा से निकलक और छुआ कर गोर जगह या पैर जगह पहुंच गेलक। सुशीला देखलक और छुआ के उठाए के आरा कर देलक। अब सुशीला जिसे देखलक, छुआ के उठाए के किनारे कर देलक, आरा कर देलक। मुदा गोहमन फकुआए के डैस देलक और ओकर बाँहि के, सुशीला कर बाँहि के क्या करलक? डैस देलक। के डसलक? गोहमन नाग रहे से डैस देलक या गोहमन सांप रहे, डसलक छुआ के। या नाग नहीं कहे छो, तो ये देखू, गोहमन सांप कहे, वही डैस देलक, काटि देलक। छुआ के बचाए लेलक सुशीला, मुदा गोमन के डसल बीख सुशीला के गतर में चढ़े लागल। छुआ के तो बचाए लेलक, मुदा गोमन सांप जे काटलक ओकर बाँहि में, ओकर विष चढ़े के शुरू हो गेलक। लीला वह ठिन रहे, लीला वह ठिन रहे। उ गोहमन गोहार करे लागलक, चिल्लाए लागलक। बिंदी है नी, का करे लागलक? गोहार लागलक, चिल्लाए लागलक कि करे लागलक, बाबा तेजू किसुन आवा, झट के माय के सांप चापि देलक। कहत है लीला कि बाबा देख, बाबा किसुन तेजू, जे ओकर घर का अपन परिवार है, सबके चिल्लात है कि आओ, माय के का कर दे, गोमन सांप ऐसे काटि दे है। और जाय के सुशीला के धरि लेलक और जाय के का करलक? सुशीला के धरबे घरलक। मोय my तो आइज मोर छुआ के बचाए बचाए तेहे अपन जान के देख ले तैयार हो गेले। मोके माफ कर दे my, my, हमरे के छोड़ के ना जा। देख, तोर नाती कैसन हदियाए के देखत है। अब कहत है सुशील। देखो, लालू, लाली जे कहल जाय, लीला जे है, लालू नहीं, लीला जे है, कहियो के अपन माय नहीं कहत रहे। सांप काटलक तो के माय कहे लागलक आ माय के उ का करलक, सांप के जैसे काटलक गोमंसक तो पकड़ लेलक आ छबो कहत है कि तो आज मोर छबो के बचाए ले ले, जा अपन जान दे this, लेकिन मोर छबो के का कर ले तो बचाए ले, मुँह हमरे मन के छोड़ के ना जा और देख, तो छोड़ के चल जाबे तो बहुत ही और ऐसन बोल बोल के और कांदत है। मुदा हियाँ का है, कहते कि तू ना जाबे, देख तोर नाती छुआ कैसन तोके देखत है, हदियाई जइनी तुन, ऐसन कहत है। के कहते? लीला कहत है। अखन जे पंक्ति के रोर में बताई जते कि अंडरलाइन करके रोर मन रख लो, परीक्षा में रोर मन की पूछल जा सकेला। बेटी, आइज मोय सचे माय बन गेलो। तोर मुंह से माय सुने के तेहे कतना छटपटात रहो, तो का समझबे? अब मोरियो जामू तो दुख नहीं होई। ई पंक्ति के रोर मने अंडरलाइन करके रख लो, पूछल जा सकेला परीक्षा में। कहते सुशीला कहते, बेटी, आज मोय सच्चे में माय माय बन गेलो, काले तोर मुंह से माय शब्द सुने के लिए मोर कान तरस जा रहे, मोय छटपटात रहो। अब तो मोके माय कहिए देले तो का बुझबे, तो का समझबे? आज तो मोके माय कह दिले, मोय मर जामो तो मोके कोनो चिंता नहीं खे, कोनो दुख कर बात नहीं होई, चिंता नहीं होई, दुखो नहीं होई। इसन अपन मन के बात के सुशीला कहत है। के कहत है? अपन सौतेली बेटी लीला के कहत है। लीला अपन साड़ी फाड़ के घाव कर ऊपरे बटे बांध देलक आ चिप चिप के लहू के निस्काय तिहा करे लागलक। लीला का कलक, अपन साड़ी काटि के फाड़लक, जहाँ सांप गोमो सांप काटि दे रहे वहाँ बांध देलक और चिपत है जहाँ काटि दे रहे वहाँ लहू यानी खून कर जे विष चढ़ल रहे से निकलाए के कोशिश करत है, तिहा करत है, व्यवस्था करत है, निकलाए के कोशिश करत है। खिरोदर सिंह मती और डॉक्टर के संगे धरि लानलक। अब खिरोदर सिंह के लानलक? मती ओझा करे वाला लानलक, डॉक्टरों के धरि के ले आनलक। डॉक्टर सुई लगालक और कहलक, बेहोशिया है, बेहोशिया है, बगरा बीख नहीं चाहिए, 6-7 घड़ी में होश हो जाए। अब कहते डॉक्टर का अलग देखलक, कहलक बेहोश तो है, मुदा का है कि बकरा बीख नहीं चढ़े, 6-7 घंटा में का होई, इकर होश हो जाए, से कहत है। देखो, 6-7 घड़ी कहत है, माने घंटा हके, घंटा में का होई, ओकर होश आई जाए। मती अपन ढुड़ुंग ढुड़ुंग करे के लागल। मती ओझा करे ना तो अपन अपन जे मन के भगत मन के रहेला से करे ना, तो यहाँ कहत है भगत मने चाहे मती ओझा जे करत है, ढुड़ुंग ढुड़ुंग अपन करत है। दोसर दिन बिहान के सुशीला के होश आला का खिरोदर सिंह कर जीव घुरलक। अब दोसर दिन केकर होश आ गेलक? सुशीला के होश आलक आ सुशीला के होश आलक तब कहूँ जाय के खिरोदर सिंह के जीव में जीव आलक, कहे माने जान में जान आई गेलक। फिर आगे देखो, लीला अपन आदमी संगे परदेश चलि गेलक। लीला अपन आदमी साथे कहाँ गेलक? परदेश चलि गेलक। जाय में पहर सुशीला के पोटराय के कांदे के लागल। अब देखो, लीला का करलक, अपन ई जे सौतेली माय रहे, ओके पोटराय के कांदे लागलक आ का कहलक, आज माय नहीं रहतले तो होले ने बेटा कर मुंह कहाँ से देखती? कहले दामाद। अब दामाद बाबू कहत है, आई अगर माय नहीं रहता कि माय नहीं रहता तो मोय अपन बेटा कर छुआ के मुंह देखे के नहीं पारतो। माय अपने सचे देवी हकै। कहते माय कहा के सच में कहा के देवी हकै। हमरे हमरे के अपने कर आशीष मिलते रहे। हमरे के माने हमरे जे दियो ही माय से तोर आशीष हमरे मन के मिलत रही, आशीर्वाद हमरे के मिलत रही, यह चीज के कहते दामाद बाबू। ई बहुत भाई कर बात है कि अपन नाती कर नाम अपने धर दे। ई कहते हमरे के बहुत भाई कर बात होई कि अगर हम अपन जे हमरे बेटा छुआ है तो रे कर नाती हके, अगर अपने मन की जे नाती छुआ है, अगर इकर नाव रो रे धर दो तो बहुत बेस होई, ऐसन कहते दामाद बाबू कहते। देखू आगे कैसन कहानी कर मोड़ कैसन लाल नाथ विजय के लिख है या लाल विजयनाथ सहदेव जो लिख है, इतना सुंदर घुमाए के कहानी के लिख है। आज सुशीला कर मन पूरा हो जाए रहे। अब सुशीला का मन का हो जाए रहे? पूरा हो जाए रहे। काल उ चाहत रहे कि लीला उके माय कहो। उ कहलक, एते दिन तक मोय माय रहो सब छुआ कर, मगर एहे दिन से माय अपन के सच्चे माय कहे ते बुझत हो। कहते मैं सब छुआ कर माय रहो, लेकिन मुदा अखन मुके सचे तेरे में माय हको से रखे बुझात है। काले लीला उके माय कही रहे। लीला जहियो मोके माय कही के बोलालक, सेहे दिन मोय माय बनलो। कहते लीला कहियो मोके माय नहीं कहत रहे, जे दिन लीला मोके माय कहलक, सेहे दिन सच्चे में मोय माय बन गेलो। मोर नाती मोर मन के पूरा करवाए देलक, सेहे तेहे इकर नाव राखत हूँ मनपूरन। अब कहत है कि मोर नाती जे ई छुआ नाती छुआ के मोर मन के पूरा करवाए देलक। कि लीला के माय कहवाए देलक, मन के भावना के पूरा करवाए देलक। से ले इ नाती छो, ओकर का नाम रही? मनपूरन नाम रही। तो देखू, मनपूरन नाम से पूरा कहानी के पूरा फिल्मी स्टाइल में कहल जाए, इके बनाल जाए जाहे और लाल विजयनाथ सहदेव बटले लिखल जाए कहानी के मनपूरन। तो चलो, एमसीक्यू कहे माने सवाल और इकर जवाबों कर चर्चा हमरे यहे वीडियो में देखा थी। तो इकर में जे देखू, मनपूरन जे नागपुरी कहानी है, इ कहानी में हमरे सवाल के देखब और इकर जवाबों के देखब, जे रौर मन कर परीक्षा में बहुत मुद स्थान राखत है। चलो, देखत ही कैसन सवाल है और कैसन जवाब है। तो हमरे मने जिसन जानत ही कि रुगड़ा खुखड़ी किताब से या आधुनिक कहानी में या जे आधुनिक कहानी है, उकर में तीन गो कहानी है। मनपूरन है, भाई घर और मांदी है। तो हमरे मने मनपूरन कर चर्चा जे करत ही के में सवाल के देखत ही। देखो, सवाल का कहते हैं? पहिल सवाल, मनपूरन शीर्षक कहानी कौन नागपुरी किताब से लेवल जाए? कहते, मनपूरन कहानी शीर्षक कौन नागपुर किताब से लिया गया है? कौन केकर से लेवल जाए है? तो उत्तर का है रुगड़ा खुखड़ी। रुगड़ा खुखड़ी से लेवल जाए है किताब से। दूसरा सवाल देखो, मनपूरन शीर्षक नागपुरी कहानी कर लिखवैया के हका? कहते, मनपूरन जे नागपुरी कहानी है, उके लिखे वाला के हके? तो लाल रन विजयनाथ सहदेव। उत्तर का हुई लाल रन विजयनाथ सहदेव। अगला सवाल देखो, तीसरा नंबर, मनपूरन शीर्षक नागपुरी कहानी कर मूल पात्र कर का नाम है? कहते, मनपूरन शीर्षक नागपुरी कहानी जे है, उकर मूल पात्र या महत्वपूर्ण पात्र जे है, उकर का नाम है के? तो बाबू खिरोदर सिंह। का नाम है के? बाबू खिरोदर सिंह नाम है के। उत्तर वह है भाई। चौथा सवाल देखो, मनपूरन शीर्षक कहानी में बाबू खिरोदर सिंह कर कतना उम्र होत रहे? अब 45 साल या कहे 3 बछर पहले कर जब बात लाल रन विजयनाथ सहदेव बतात रहे, उ बेरा मनपूरक शीर्षक कहानी में देखा थी बाबू खिरोदर सिंह कर कितने उम्र बताए रहे? तो 45 से 50 साल बताए रहे। कितने उम्र है? 45 से 50 साल यह उम्र हुई, ये बताए रहे। तो उत्तर ओहे हुई खिरोदर सिंह। अगला सवाल, खिरोदर सिंह कय गो बिहा कर रहे? अगर कुल मिलाए के बिहा देखल जाए तो खिरोदर सिंह तीन गो बिहा कर रहे। कय गो? तीन गो। अगला सवाल देखू, छठवां सवाल, ये 6 नंबर सवाल देखू, खिरोदर सिंह जे बेरा बड़की जनाना से बिहा कर रहे, से बेरा उकर उम्र कितना रहे? कहते कि खिरोदर सिंह जे बेरा बिहा करके अपन बड़की जनाना के लाइन रहे, से बेरा उकर उम्र कितना होत रहे? उम्र कितने होत रहे? तो 18 बछर, कहे माने 18 साल होत रहे। उत्तर वही भाई। सातवां सवाल देखो, खिरोदर सिंह के बड़की जनाना से कय गो छुआ रहे? खिरोदर सिंह जो बड़की 18 साल में जो पहिल शादी हुई रहे, उकर से कय गो जनाना रहे? कय गो, उ जनाना से कय गो बेटी रहे? तो देखो, उकर जनाना से एगो बेटी छुआ रहे। कय गो छुआ रहे? एगो बेटी छुआ खाली। अगला सवाल देखो, खिरोदर सिंह कर बड़की जनाना से जन्मल बेटी कर का नाम रहे? खिरोदर सिंह कर बड़की जनाना, जे पहिल जनाना से बियाह कर रहे, उ जनाना से जे बेटी छुआ हुए रहे, ओकर का नाम रहे? तो ओकर नाम का रहे? लीला। उत्तर का होई? लीला। 10वां सवाल, खिरोदर सिंह कर मंझली जनाना से कय गो छुआ पुत्र है? अब खिरोदर सिंह का रहे, पहिल जनाना जब मर जाए रहे तो अपन माय खातिर वो दोसर जनाना लानलक, कहे माने दोसर बियाह करलक। तो दोसर बियाह करलक तो कय बछर साथ निभाए रहे? 10 बछर साथ निभालक। अब 10 बछर के बीचे कय गो छुआ पुता होलक? तो देखू, पांच गो बेटा बेटी हुए रहे। उत्तर का है पांच गो बेटा बेटी। 10वां सवाल देखो, खिरोदर सिंह अपन मंझली जनाना कर साथे बारी का तोड़े जाए रहे? बारी, घर बारी जे होला, खेत बारी, वो का तोड़े जाए रहे? तो का हो उत्तर में? भाटा। भाटा का कहना बैगन के तोड़े के लिए जाए रहे अपन बारी। अगला सवाल देखू, मंझली के बारी में भाटा तोड़े के बेरा गोड़ में का गड़ जाए रहे? मंझली और खिरोदर सिंह जखनी कहल जाए, जे बेरा भाटा तोड़े के लिए जाए रहे बारी, से बेरा ओकर गोड़ में का गड़ जाए रहे? तो कांटा गड़ जाए रहे। का गड़ रहे? कांटा। उत्तर का होई? कांटा। अगला सवाल देखो, 12 नंबर, खिरोदर सिंह कर भाटू कर का नाम रहे? खिरोदर सिंह कर जीजा जी कर का नाम रहे या भाटू का नाम रहे? गजाधर सिंह। उत्तर का होई? गजाधर सिंह। अगला सवाल देखो, खिरोदर सिंह कर बड़की और मंझली जनाना का हो जाए रहे? कहत है यहाँ कि मनपूरन शीर्षक नागपुरी कहानी में। हृदय सिंह कर बड़की बड़ जनाना और मझली जनाना का हो जा रहे हैं? तो सिराए जाए रहे ये मोर जाए रहे। उत्तर का हो? सिराए जा रहे हैं चाहे मोर जाए रहे। अगला सवाल देखो, 14 नंबर। खिरोदर सिंह के तीसर धौ बिहा करवाए के लिए के अगुआ होए रहे? अब खिरोदर सिंह के तीसर बार बिहा करवाए के लिए अगुआ के होए रहे? आगे आगे के होए रहे या पहिल बार ओकर आगे होए के शादी करवाए के खोजत रहे? तो उनकर भाटू का नाम रहे? गजाधर सिंह। उत्तर वही वही। 15 सवाल देखो। खिरोदर सिंह कर तीसर ब्याही जनाना कर का नाम रहे? अब खिरोदर सिंह तीसर दाव जब बिहा करके आए रहे, तो बिहा जब करके आए रहे, जनाना के का नाम रहे? तो उत्तर का हो? सुशीला। ओकर का नाम रहे? सुशीला। अगला सवाल देखो, खिरोदर सिंह, 16 नंबर। खिरोदर सिंह कर कौन बेटी उनकर तीसर बोहरिया सुशीला कर कोरा में टंगाले रहत रहे? अब कहे के माने खिरोदर सिंह कर कौन ऐसा छुआ रहे या कौन बेटी छुआ रहे से सुशीला के साथे गोदी में टंगाले रहत रहे कोरा में? तो सबसे छोट बेटी। उत्तर का हो? सबसे छोट बेटी। अगला सवाल देखो। खिरोदर सिंह कर बड़ बेटी लीला अपन माय केर मरल बादे कहाँ रहत रहे? खिरोदर सिंह कर जो बड़ बेटी रहे, ओकर माय मर जाए रहे, तो छो बेरा मर जाए रहे, तो वो कहाँ रहत रहे? अपन मामा घरे। कहाँ? अपन मामा घरे रहत रहे। उत्तर ए होई, अपन मामा घरे। अगला सवाल देखो। खिरोदर सिंह कर चचेरा भाई कर का नाम रहे? अब खिरोदर सिंह के चचेरा भाई का नाम रहे? हमरे मन देखा थी चक्रधर सिंह। उत्तर का होई? चक्रधर सिंह। अगला सवाल देखो, 19 नंबर। लीला के ओकर मामा घर से लाने के लिए खिरोदर सिंह के भेज रहे हैं? अब देखो, लीला के लाने के लिए मामा घर से खिरोदर सिंह के भेजलक? अपन चचेरा भाई चक्रधर सिंह के। उत्तर का है? चचेरा भाई चक्रधर सिंह के। अगला सवाल देखो, 20 नंबर। खिरोदर कर जनाना सुशीला कैसन छुआ के जन्म दे रहे? अब खिरोदर कर जे जनाना रहे, तीसर जनाना, जेकर नाम सुशीला रहे, वो कैसन छुआ के जन्म देलक? तो देखू, एगो बेटा छुआ के जन्म दे रहे। कैसन छुआ के जन्म दे रहे? बेटा छुआ के जन्म दे रहे। अगला सवाल देखू, जे और ई बोर्ड में नहीं आई तो के मैं पढ़ के और मन के समझाए कोशिश करत और मन एकर समझे कोशिश करब। तो अगला सवाल देखू, कहत है कि हमरे यहाँ मैंने 20 ठो सवाल देख ली, अब एकर जवाबो देख ली। 21 नंबर सवाल देखू। खिरोदर सिंह अपन बेटी लीला के उकर मामा घर से लावे कर कितना दिन बादे बिहा होए रहे? यानी कहल जाए, खिरोदर सिंह अपन बेटी के मंगवाला लीला के अपन साला घर से, अपन ससुराल से, ओकर आवल बाद कते दिन बाद ओकर बिहा होलक? तो एक बछर। कहे के माने एक साल के बादे बिहा होए रहे। अगला सवाल देखो। मनपूरन शीर्षक नागपुरी कहानी में लीला कर शादी हुअल कर कितना बछर बादे अपन नहियर आला? अब लीला के का होला? शादी होला। शादी होल कर कते दिन बाद या कते बछर के बाद लीला अपन नहियर आए रहे, अपन माय घर आए रहे या अपन बाप घर आए रहे कहू? तो एक साल यानी एक बछर कर बात आए रहे। अगला सवाल देखो। खिरोदर सिंह कर दमाद का काम करत रहे? खिरोदर सिंह कर दमाद का काम करत रहे? तो नौकरी करत रहे, काम धंधा करत रहे। उत्तर यहे हुई, परदेश में। अगला सवाल देखो। खिरोदर के दामाद परदेश में डेरा खोजे में कई महीना लागे कर बाद चिट्ठी में लिख रहे? खिरोदर सिंह कर दामाद जे रहे, जे चिट्ठी लिखलक, वो चिट्ठी में कई महीना डेरा खोजे कर लागे कर बात कही रहे? तो उत्तर का हुई? 3-4 महीना। वो लिख रहे चिट्ठी में, 3-4 महीना लाग जाए डेरा के खोजे में और मिले के में, तो अगर हो जाए तब मैं आय के ले जामू लीला के, है कही रहे। लीला कैसन छुआ के जन्म दे रहे हैं? अब कहते कैसन छुआ के जन्म दे रहे लीला? तो लीला भी बेटा छुआ के जन्म दे रहे हैं। उत्तर का है? बेटा छुआ के जन्म। अगला सवाल देखू। सुशीला पिंडा में बैठ के भात खियात रहे? अब सुशीला पिंडा में बैठ के भात खियात रहे? तो नाती छुआ के। कहे के माने लीला कर बेटा के, जो सुशीला कर नाती रहे, से के पिंडा में बैठ के वो भात खियात रहे। उत्तर यह हो गई। अगला सवाल देखो। सुशीला अपन नाती के भात खियात रहे से बेरा लतरा से कैसन सांप निकल रहे? कहते सुशीला अपन नाती के पिंडा में बैठ के जे बेरा भात खियात रहे, से बेरा लतरा से कैसन सांप निकल रहे? और नाती छो के गोड़ जगह चल आ रहे, गोड़ कहे माने पैर जगह चल आ रहे, तो एगो गोहमन सांप। तो कौन सा सांप रहे? गोहमन सांप रहे। उत्तर है वही। मनपूरन शीर्षक कहानी में गोहमन सांप के डाइस रहे? कहते मनपूरक शीर्षक नागपुरी कहानी है, उकर में गोहमन सांप के डाइस रहे या काट दे रहे, तो सुशीला के काट रहे। उत्तर का हो? सुशीला। सुशीला के कहाँ काटलक? तो बाई में काटलक, हाथ कर बाई में। अगला सवाल देखो। सुशीला के सांप काटल बादे लीला केकर केकर नाव लेके बुलालक? अब सुशीला के जे बेरा सांप काट देलक, से बेरा वो माय कही रहे लीला और जब माय कहलक तो केकर केकर नाव धर के हुआ बुलाए रहे। तो देखू, बाबा, तेजू, किसुन। माना कई जन के? बाबा, तेजू, किसुन, ये तीन जन का नाम लेके बुलाए रहे। उत्तर ये हो। आई देखो, सबसे इम्पोर्टेंट पंक्ति कर हमारे चर्चा करत थी, जेके हमरे कही रही या मैं कही रहो कि रोरे मने ई पंक्ति के बढ़िया से अंडरलाइन करब, रोर मन के परीक्षा में पूछिए ली। चलो, कैसन है कह पंक्ति? बेटी, आज मैं सच्चे माय बन गेलो। का कहते? बेटी, आज मैं सच्चे माय बन गेलो। तोर मुंह से माय सुने ते हैं कतना छटपटाल रहो तो का समझबे। आज मोरियो जामू तो दुख नहीं होई। इस संवाद कोन नागपुरी कहनी से लेवल जा है? तो ई कहनी मनपूरन नागपुरी कहनी से लेल जाहे। उत्तर का है? मनपूरन नागपुरी कहनी। अगला सवाल देखो। डॉक्टर सुशीला के सुई देलक और कई घड़ी में होश आवे कर बात कहलक। अब डॉक्टर का आए रहे, डॉक्टर आए रहे तो सुशीला के देखलक तो बेहोश रहे। अब सुई देवल बाद कई घंटा में या कई घड़ी के बाद ओके होश आवे के बात कही रहे? तो 6-7 घड़ी, यानी 6-7 घंटा में होश आवे के बात कही रहे। देखो, अगला सवाल। मनपूरन शीर्षक कहानी में सुशीला लीला कर बेटा कर का नाव राख रहे? मनपूरन शीर्षक जे कहानी पढ़ली हमरे, मने चर्चा कर ली सब कहानी में, उ कहानी में सुशीला, जे लीला कर सौतेली माय रहे, उ अपन नाती कर का नाव रखलक, यह बात पूछत है। तो नाती हर के का नाम रखलक? मनपूरन। ओकर का उत्तर होय? मनपूरन नाव रख रहे। अब यह तो है मनपूरन, मन के बात के या मन के जे बात सच्चे दिल से बात करल है, जे सोचत रहे बात के पूरा हो गलक। से ले उ सोचलक कि मोर यह नाती छुआ मोर मन कर बात के पूरा कर दे। से ले नाती छुआ कर नाम का रखल जाए? मन पूरन। तो साथी मन, यह के रोर मन कर मनपूरन नागपुरी कहनी, जे लाल रन विजयनाथ सहदेव भट्ट ले लिखल रोर मन कर सबसे मजेदार कहानी। तो चलो साथी मन, ई वीडियो के रोरे मने बार बार देखब और दूसरों मन के शेयर करब, लाइक भी करब और सब्सक्राइब जरूर करब। सब्सक्राइब करब, देखो, आधा घंटा, 0.75 घंटा तो कहानी मन में लागबे करेला। ऐसन कहानी और ऐसन सवाल कर जवाब रोर मन तक पहुंचत रही। तब तक ले साथी मन, जय झारखंड, जय हिंद।